करोड़पति बन गेंव। अरे लगे लगे दे, लगे लगे मोर लॉटरी लगे, देख रे, मैं करोड़पति बन गेंव। अरे लगे लगे दे, लगे लगे, अरे लगे लगे लगे, लगे मोरे लगे, हाय। अरे लगे लगे लगे, हाय, टूटे लगे। का लग गे जी? दिमाग म चोट उट लग गे का? संतुलन बिगड़ गे तोर? अरे नहीं, लॉटरी लग गे, लॉटरी 1 करोड़ के मोर। ये देख। 1 करोड़ के लगे हे ना। अबे 40 लाख तो ओकर ते टैक्स ही कट जही, बची तोर का 60 लाख। 60 लाख में कम से कम ते 10-15 लाख के ते कार लेबे, ओकर बाद तोर गाड़ी के पेट्रोल मेट्रोल मेंटेनेंस में तोर पैसा खर्चा हो जाही जी। बची तोर का का भाई? कोई मतलब के नहीं है भाई, ते पहली जैसे गरीबे हो जाबे 1 साल बाद। अरे, काबर फाड़ के फेंक देस यार? 60 लाख भी बहुत होथे, 60 लाख ला नहीं ते कहूँ बैंक में जमा करतेस ना, तो ओकर ब्याजे में ते जीवन भर जी जातेस। साले पागल आदमी। ए साला कोन पनौती के चक्कर में अपन 1 करोड़ के नुकसान कर पड़े। अरे शंभूनाथ के, तुमन ला पता नहीं है का, तरिया में अइसने नहीं नहा जाए। त कइसे नहाथे? मस्त तरिया के पार में अइसे बइठ अउ डब्बा में पानी धर अउ अइसे झलक झलक के नहा। कइसे के आदमी हस, तरिया में नहा के असली मजा तो डुबके में हे भाई। कहा तो ते ठीक हस रे बेटा, लेकिन तरिया में ना एक से एक जीव जंतु रहिथे, कहूँ जोंक मोंक मन चटक दिही ना तो पूरा खून ला चूस दिही, तेकर बाद तुहर 2 मिनट के मजा है ना, पूरा जिंदगी भर के सजा बन जाही, जाने? भाई, भाई, भैया। अच्छा, ठीक है भैया। हाँ, हाँ, इसमें नहाओ। सूरज, ए सूरज। आओ, घूमे ल जात हूँ, मोर बर खाना उना झन बनाबे। चल बैठ। रुक, रुक, रुक। गाड़ी में पेट्रोल डलवाएस कि नहीं? डलवाए हों ना बे, पूरा टंकी फुल हे। अउ गाड़ी के सर्विसिंग? अबे 2 दिन पहले सर्विसिंग होए गाड़ी के। चल बैठते हैं। या, अउ टायर ह ट्यूबलेस हरे धन नो हे? ट्यूबलेस हरे भाई, बोल तो चक्का घलो धर लेथन। हव, सही कहत हस तेहा, टायर घलो धर लेथन। ट्यूबलेस तको पंचर होथे। कतना नेगेटिव सोचथस यार तेहा, बैठ ना यार चुपचाप। अरे ते समझस नहीं, काहे परेशानी बता के नहीं आवे, हमेशा तैयार रहना चाहिए। हव। अउ लाइसेंस धरे हस? अबे जंगल में तोर ददा लाइसेंस चेक करही बे। बात कर सकते हैं, अरे ज्यादा बात करो तो लोग बात सुन। जी। अबे राम प्रसाद के, चल जाबो। अबे साले, पागल हो का? मोर बाप अंदर बइठे हे, कहूँ सुन लिही नहीं, ओकर नाम लेवत हस, धनिया बो दिही तुँहर। अबे चल, डर्राथन का बे तोर बाप ला, बुला ओला। चल चुपचाप बइठ। अरे नइ जाँव भाई मैं, मोर बहुत काम हे। अबे अब्बड़ दिन होगे बे, चलो ना कहीं घूम के आथन। हाँ बे चलो, बहुत दिन तो होगे गे नइ अन, बोर बारी चलथन, मस्त उहें बइठ के पार्टी करबो। ए टुरा, जब देख तब साले बोर बारी, बोर बारी। लोखन के एक ठो नानचक बोर बारी तिहें लेगथस, कहीं मजा आथे बे? मस्त कहीं दूर जगह चलथन, घूमबो फिरबो, ऐश करबो, अइसे जगह लेके चलो भाई। अबे बाहर नइ जान बे, बाहर जान ना अब्बड़ खर्चा हो जाथे। अबे ए साले रोनहा ल काबर लाथस बे ज्ञानू? जब देख तब साले रोवत रहिथस। तीनों झन मिलाबो त नइ होवे पैसा? हवे पैसा तो हो जी। अबे हाँ ना बे ज्ञानू, चलथन ना बे साले। एक तो अतेक दिन होगे घूमे नइ अन भाई। मैं नइ जानँव कुछ भी, जाना है मतलब जाना है, ठीक है ना? हाँ चल ठीक है, मोर कोती ले फाइनल है। मन तैयार हो तो मैं काज कर सकता हूँ। चलो, मोरो हाँ है भाई। अब देख भाई ज्ञानू, वो तैयार है, चलना है भाई, कोई भी हालत में ना होना नहीं चाहिए कैंसिल प्लान, बतात हूँ। चलना है मतलब चलना है, समझ गए ना? चलना है। या, काली ते एकदम मरत रहे, घूमे बर जाबो, घूमे बर जाबो कहिके, अब का होगे बे? वैसे तोला का काम है बे? अरे का है ना, मोर बाबू हा मोला हिसाब किताब करे बर केहे, सब ला निपटाना है भाई मोला। हिसाब किताब करही साले, 20 और 500 के नोट में फर्क नहीं जानस, हिसाब किताब करबे बे? साले बहाना मत मार, समझे? चल बैठ। अबे साले, लड़की वाले मन देखे बर आने वाला है, समझ गए? ले ठीक है, वैसे भी सूरज के बर्थडे है, पूरा खर्चा उठाहूँ कहत रहिसे। नहीं जा भैया, फिर बाद में मत बोलबे कि बताया नहीं है ना। हाँ, वैसे भी एक झन के जगह खाली छे। हाँ। कोनो अउ लेके जाबो भाई। अरे, अरे, चला ना यार, चला, चला। या, तोला लड़की देखे आने वाला रिहिस का जी? अरे, का है ना, वैसे भी ओमन आही ना, तो मोला देखथे तहाँ रिजेक्ट करही। का मतलब? तेकर ले चलो। अरे, वैसे जाने कहाँ वाला हन यार? सुंदरी वन मा। अबे नहीं जान भाई, उहाँ तो भुलन कांदा रहिथे। अउ कहूँ खुंदा जही ना, तो जंगले में घूमते रह जाबो। भाई के भाई नहीं जावन, वैसे भी उहाँ गे हे तेन वापस ही नहीं आया आज तक के। अबे फालतू बात मत करो बे, कौन बताइस तुमन ला उहाँ भुलन कांदा है? भाई उहाँ ना सुंदरी मन के राज है, उहाँ जाबे ना, ओमन धर लेथे, वो अपने संग में रख लेथे, कभी आवन नहीं देवे, समझे? तभी तो उहाँ कोई जाथे तो अब वापिस नहीं आवे। ऐसे? तो हाँ। चलो फिर चलथन। हमन ला उहाँ कौन पसंद करही त भाई? अबे साले निगेटिव आदमी, जब भी मुंह खोलही साले हगही चे, कभू त बने गोठ करे कर बे। हमेशा उल्टा ही पुल्टा बात करथे। चल यार, ये साले कभू ढंग के बात नहीं करे, जानत हस? ओ टुरी रिया तभे नहीं पटिस एकर से। जानू? साले पूरा निगेटिव है बे यहाँ। ए, तभे साला का जरूरत है पैसा तोला? देख ले रे, काम आबेच नहीं करन हमन ह। देखबो साले इहें ले, चल। देखबे। अबे, फिर कइसे रोक दे रे? अबे, तेल डलवाबो ना। तेल नहीं है रे। हाँ, पैसा दे तब तो डलवाहूँ। अरे, मैं कार दूँ बे साले, सूरज उठावत खर्चा, सूरज नहीं दिही पैसा। अबे साले, अभी 3 महीना पहली काकर बर्थडे में दारू पी के नाली मेर परे रहेस बे? तोर बर्थडे में। हाँ, तो फिर साले 3 महीना बाद कैसे आ जाही मोर बर्थडे है? हमन तोला हमर संग में लाए बर झूठ बोले रहेन, समझे? साले हो, तुमन मोर जिंदगी बर्बाद कर दे, मोर बिहाव होने वाला रहिसे। चुप बे साले, बिहाव होने वाला रहिसे। दे पैसा दे चुपचाप। मोर का पैसा नहीं है रे भाई, तुमन बोले हो सूरज पूरा खर्चा उठाही, मोर का कुछु नहीं है। हाँ। तब कैसे करबो? ते टेंशन मत ले, ए मेर मोर पहचान के एक ठो बंदा है, मैं कुछ जुगाड़ करत हूँ। दिखा मोबाइल दे। मोर में बैलेंस नहीं है। दे भाई, तोर मोबाइल दे दे। तोर मोबाइल कहाँ है बे? अबे मोर में सिम नहीं ना भाई। बिना सिम के मोबाइल काबर रखे तबे? मोर मर्जी, मोला बने लगथे, तोला कोई तकलीफ है? अब मोबाइल दे। एल बे, लगा ले। अबे, में टावर नहीं आवत बे। कैसे टावर नहीं आही बे? मोर में तो हमेशा टावर रहिथे। चल उतर। ये तो नेटवर्क नहीं दिखात बे। कैसे नेटवर्क नहीं दिखाही बे? अजीब बात करथस, नवा मोबाइल है। 2 मिनट रुक, मैं फोन लगा के आता हूँ ना, मेरे ले। जा जल्दी आ। वही साले तुमन पहले ही बताए रहितेव, पूरा खर्चा मैं ही उठा दे रहितेंव। चल बे, भिखारी। का भिखारी बे साले, पेट्रोल बर रोए ल तो नहीं लागतिस। भैया ले तोर 500। काय के पैसा है रे? तोर मोबाइल बेचेंव ना बे। अबे साले, मोर 20,000 के मोबाइल ला 500 में बेच दे बे। अबे 500 में नहीं बेचे हूँ, 5500 में बेचे हूँ। 5-5 हजार हमन दोनों झन मिलाए हन ना, तेकर नाम से तोर कोती ले घलो 5000 मिलावत हूँ। अबे यार, तुमन उही बताए तो भाई मैं नहीं आ रहितेंव। साले, एक तो बाप हो, ले देख मोबाइल ले रहिस मोर। बैठ गाड़ी में। का बैठी बे, नहीं जाऊँ मैं भाई के साले। मत जा। अबे तो हमन करत हन, ते नहीं करबे का रे? कैसे जी रे, मतलब, मर जाबे साला। जानू भाई। हाँ। भाई, भूख लागत हे यार, रोकबे ने का जगह? अउ यार, भूख तो लागत हे। अबे, वो जंगल बर घलो पैक करवा के लेगबो। हाँ, हाँ, ठीक है ना, कोनो मेर होटल देख के रुकथन। हाँ। कैसे आदमी हो बे तुमन ह? खा के नहीं आए हो का? अभी 2 घंटा भी नहीं होए तुमन ला घर ले निकले, भूख लागे ल धर ली। अरे भाई, हमला तो लागत, हम तो खाबो। हमला भी लागत भाई, हमू खाबो। मैं सूंघा घलो नहीं। ठीक है ना, देखबो रे जानू, चल रोक, हमन रोकबो। देखबे ही कोती आगू में हेबे ढाबा ह। हाँ, देखत रहिबे। हाँ। आइए, बैठिए भैया। छोटू। हाँ। देख कुर्सी उर्सी लगा के रख लिए। हाँ सर, का लेबे? तोर जायदाद। लगथे मतलब जोक समझ में नहीं। गरम में का हे? सबो चीज गरम हे। कोल्ड ड्रिंक भी? साले ज्यादा कपिल शर्मा झन बन। ऑर्डर दे। भाई, तुम्हारे यहाँ मेन्यू कार्ड हेबे का? मेनू कार्ड तो ठीक है भैया, लेकिन हमारे यहाँ समोसा बढ़िया मिलता है। नहीं, नहीं, समोसा मत ला। पता नहीं कैसे आलू डार के बनाए होहूं। वैसे भी समोसा मैदा के बने रहिथे, पेट खराब हो जाही। अबे साले, पेट खराब हो जाही। ते जा भाई, पहले मेनू कार्ड लेके आ। भाई, चाउमीन ला दे। चाउमीन तो नहीं है भैया। त पिज्जा? पिज्जा घलोक नहीं है। त एक काम कर ना, बर्गर ला दे यार। बर्गर घलोक आज नहीं है भाई। अरे त हे त हे का? समोसा हवय। त अतेक अकन मेनू कार्ड में लिख के काबर रखे हो त तुमन? खाली खाली अच्छा नहीं लगे ना भैया। एक काम कर भैया, जेन भी है नहीं, तीन प्लेट लगा दे। नहीं, नहीं, मैं नहीं खाऊं। नहीं खास ना पक्का? के घांव बोला नहीं खाऊं कहिके? जा भाई, दू प्लेट ला मस्त। खाओ भैया। अबे जब नहीं खाओं केहे, तब काबर उठावत हस? चखत हंव बे, ताकि पता चले मेर के समोसा कैसे बनथे। अबे त अपन बर मंगा लेना रहिस ना तोला। तोला के बार बोला बे, जब मोला भूखे नहीं है, मैं काबर मंगाहूं? अबे बने लागत तेकर सेती खात हंव बे, नहीं फिर मोला भूखे नहीं है। अबे त अपन बर अलग से नहीं मंगाते, तोर चक्कर में हमन भूखा रह जाबो। भाई एक काम कर, त एक प्लेट अउ मंगा, एकरो बर मंगा दे। भाई। अबे मोर बर काबर मंगात हस बे, जब मैं हजार बार बोल चुके हूँ मोला भूखे नहीं है कहिके। ले भाई ते शांत रह, तोर बर नहीं मंगावत हन, हमन बस खाबो, ठीक है? भाई एक काम कर, दू प्लेट अउ ला दे, ठीक है? देखे भैया, कहे रहेंव ना, हमर ये समोसा भारी स्पेशल है। साले अपन बर अलग से नहीं मंगा लेते। तुमन ला के बार बोलों बे, जब मोला भूखे नहीं है, मैं काबर मंगाहूं? अरे ले भाई, एक काम करथन, हमन अउ मंगा लेथन अपन बर। मोला खानाच नहीं है यार, मैं जात। हाँ साले, ले बोझ ले, धर। छोटू, बता एकर मन के बिल का है? छह प्लेट समोसा खाइस हे। चार प्लेट समोसा। छह प्लेट और चार प्लेट खाइस हे। भाई, ढंग से बता कितना है तेरे? भैया, ये जंगल कतेक दूर है मेर ले? जंगल जाहू? हव, जात तो हन। अरे मत जाओ, जेन भी वो जंगल में गे हे, तेमन आज तक वापस नहीं आए। मतलब अतका सुंदर है? अरे सुंदर नहीं है, वहाँ ना भूलन कांदा अब्बड़ है। अउ जेन भी जाथे तेन वहाँ घूमते रह जाथे, आए नहीं सके वापस। ऐसे तो नहीं जावन भाई। अरे हाँ बे, कहूँ वहीं चल देथन। भाई कुछ भी बोलत हे आदमी ह। अभी 3 दिन पहले मोर चाचा जंगल घूम के आए हे, जिंदा हे सही सलामत। कुछ भी बोलत भाई आदमी ह। ते कभू गे जंगल? मैं काबर जाहूँ? काय मोला मरना है वहाँ? नहीं, जेन भी गे वहाँ तेन वापस नहीं आए। जब आज तक कोई वापस नहीं आए, तोला कैसे पता वहाँ का है? वो मैं नहीं जानों भाई, मोर व्हाट्सएप ग्रुप में वो मैसेज आए रहिस हे। अब तुमन काय करना है, तुमन समझा, मोर काम रहिस बताए के। चल, चल, पैसा चल भाई। चल। छोटू, देखो टेबल साफ कर। साले। ओए, देख के नहीं चल सकत का? अरे, इतना मार मार के पूरा चटनी बना देबो। कौन गाँव के बे तुमन? हमन ना। कहाँ के हस? अरे हमन ना। अरे बोलबे। अरे हमन। बोलबे जोर से। के बताही? दिया। कौन गाँव ला? हमन ना। कहाँ ला हो? हमन ना। अरे जोर से बताबे। ये बताही। हमन ना। कौन गाँव के जी? हाँ, हमन ना। अरे अंदर दिखू मत, बतात हूँ गज्जू भाई के एरिया में। हाँ, हाँ। अबे, मोला गुस्सा नहीं आइस ना, नहीं तो मोला ना चीर फाड़ के फेंक दे रहितेंव। चल बे, ओतना हमन ला कूट के चल दिस। साले के देखते रह गए बे। अरे तो भाई, का एती हमन घूमे बर आए हन कि झगड़ा लड़ाई करे बर आए हन यार? एक मिनट आओ, मैं मूत के आ रहा हूँ भाई, गाड़ी स्टार्ट करो। देखा बस, साले डर के मारे मूत डरिस। चल बे, जल्दी। अरे ए भैया, अरे पैसा दो के जाए यार। साले ते हमर करा पैसा मांगबे रे। अरे खाए हो तेकर पैसा दे ना भाई। साले एक के बार घुसाहूँ ना, पूरा अतड़ी वतड़ी सब बाहर आ जाही। 50 रुपये बर काय झगड़ा कर हव भैया? भैया पैसा मांगत। अरे ओ छेड़ी के आखिरी लेड़ी, पैसा नहीं देबो त का कर लेबे बे? बॉस, तहूँ ने एक आध ठो बंदूक वंदूक ले यार, आजकल चाकू से कौन डरथे? हाँ, सही कहाथस। यहाँ से निकले के बाद ना, सबसे पहले बंदूक खरीदबो। बात कम करो, काम ला जल्दी करो। कैसे रोक दे भाई? अबे बोर्ड देख ना, आगे रद्दा खतम हे। हाँ बे, चलो चलथन, वैसे भी आगे रास्ता खतम हे भाई। हाँ यार, सही कहाथे, ऐसे भी अब्बड़ दुरिहा आ गे हन। चलो चलथन, चल। अबे साले डरपोकना हो, घूमे बर आए हन तो घूम के जाबो। भाई जंगल हे, यहाँ शेर, चीता, भालू कुछ भी हो सकथे। कहूँ हमन ला हबक दिस त? अबे ओ, तोला पता नहीं हे का? मोर बबा ह ना शेर करा कुश्ती लड़े रहिस हे। मोर सामने में आही ना तो थपड़ा मार के खेदार दूँ मैं। हाँ बे, चलो चलथन। हाँ यार, चल यार, अब आएन त घूमबो। भाई, फिर मैं का कहिथंव, कहूँ जाबो त गाड़ी पंचर हो जाही, तेकर ले पैदल ही चलथन। हाँ, तो सही। उतर ना। तभो ले मैं का कहिथंव, पैदल जाबो त अब्बड़ टाइम हो जाही, तेकर ले ना गाड़ी म चलथन भाई। अबे यार, ते बार बार ना मोला चढ़ा उतरा मत, एक ठो डिसाइड कर कि पैदल जाना हे कि गाड़ी में। का हे ना, बार बार चढ़े उतरे मोर पिछवाड़ा पिराथे भाई, मैं पहली बता। तोला जे भी करना होही करबे, ये तो गाड़ी हे, एकर चाबी हे, मैं जावत हूँ। अबे मैं का कहिथंव, चल हमू मन चलथन। हाँ बे, वैसे भी ज्ञानू थे भाई, संभाल ली सब ला। चल, अबे, बे, बे किसे करत हस रे? माँ कसम बे, अतेक घनघोर जंगल में भी ना कुकुर दिख गे यार। साले शेर से लड़हूँ कहात रिहिस, शेर उल्टा डर्रा गे। चल बे, साले। चल बे, हम सब कुछ करी लेबो। चल। देखते हैं। अरे बेचो, अबे गाड़ी पंचर कोन कर दिस बे? अरे वो टुरा मन करे होही। अउ टुरा मन कहाँ गे हे? पूछ तो टुरा छोटू ला। अरे, एती आ रे, एती आ। ये गाड़ी पंचर कोन करिस बे? मैं नइ जानों भैया, मैं हा। साले, त गाड़ी ल पंचर कोन करही? अरे मैं नइ जानों कोन पंचर करिस हे सही में। कहाँ गे ओमन ह त? उहू नइ जानों भैया, कहाँ गइस हे ओमन। सही बता, नहीं तोला हन देबो। ओमन बात करत रहिस, शायद ओमन जंगल कोती गे भैया, मैं कुछू नइ जानों। चल बैठ तो रे गाड़ी में। खींच। अबे कुछू हेवय भी कि नहीं रे, मजा आही ते दिन नहीं। जंगल में कितना हरियाली हे, तोला अच्छा नहीं लगत हे? हरियाली छोड़ भाई, हमन जेन देखे बर आए तेन ला देखा। दिखही, दिखही, इसने जगह में दिखे। ज्ञानू, एक बात पूछों? पूछ। तें कहे रहे हस, जब सब किथे कि इहाँ कोई वापस नहीं आवे, त तोर कका कइसे वापस चल दिस? कोन कका बे? मोर तो कोई कका नहीं हे। ढाबा म ते बोलत रहेस ना कि तोर कका ह जंगल ले वापस गे हे कहिके। अच्छा, अच्छा, वो कका। हाँ, कका ना, असल में का हे ना, ओला इहाँ कोनो पसंद नहीं करिस, एकर नाम से बेचारा वापिस चल दिस निराश होके। बेचारा तब तो एकदम मन हताश हो गिस होही बे। पता नहीं भाई का गुजरिस होही ओकर ऊपर। सेम इही हाल तो हमरो मन के होने वाला हे। अबे कभू त बने बात करे करबे। हमेशा निगेटिव बात करथे यार आदमी ह। काबर लाए बे टुरा ल तें जबरन के? मैं ह सही किथंव भाई, फेर तुही मन ला गलत लागथे तेला मैं ही कइसे करहूं? मत कहे कर ना भाई तें ह। काबर लाथे जेल रहिथे ह? अबे संग में अब लायल भैया, संगवारी कइसे करबो? चल एती जाबो। बे एती जाबो। एती जाबो ना भाई, ओती काबर जाबो? अबे एती जाबो कहाँ होता? भाई मैं बोलथंव एती जाथंव, अउ मैं जावत हंव, तोला आना हे त आ, नहीं आना हे त मत आ। हमेशा अपने मन के रही साले, एती जाबो कहात हंव त मत आ साले, जात हंव मैं हा। अब मैं कती जांव? आदमी त बने पर हे साले लपरहा। ज्ञानुए करा जाना सही रही, काबर कि ओकर बबा ह शेर से घलो लड़े हे, ओकर कका 2-3 दिन पहिली जंगल से भी वापस आए। ज्ञानुए करा जाना चाहिए। अभी ये देखबे मरही हे, कोई वो नहीं हे एकर। हाँ। शेर की तो खा दी, इनमें सारे पड़े हैं। देखा ना, कितने जंगल एकदम। एकदम झुरझुर दिखत भैया। कितना माछी हो। ए, सांप उप कहीं कुछ रही, फिर मरना ही हो जाही। हाँ, तभे मैं कहा था। अबे ते बने करे मोर संग में आ गए, ओकर चक्कर में ते घूम भुला जाते। अब काबर आ गए बे एती? हमन असन के ते आथस बे। अरे, ए नहीं आय जी, मैं आहूँ तोर पीछे। हाँ, मोरे संग में रहिबे। हाँ। मैं एती चलो, एती चलबे। चल, तहूँ चल एती। जा बे, जा, नहीं जाओं मैं, अपन जाहूँ मैं, हाँ। हाँ, जा, जा, जा। तेल ना पे वो निकल गए रे। अरे यार, कम से कम पंचर बनवाए बर तो 50 रुपया धर के घूमे कर। अरे मोला पैसा धरे के का जरूरत, मोर नाम से ही सब खौफ खाथे। पता नहीं कौन खौफ खाथे साले ला। का बोले बे? अरे काहीं नहीं यार, अगले बार से मैं ही पैसा धर के घूमहूँ। तोला पैसा धरे के का जरूरत बे, मोर रहत ले बने जक्का मार साले। अरे मोर 10 सीसी के इंजन में भाई जितना पेलाथे ततना मैं पेलत हूँ। अबे मुँह कम अउ जांगर ला ज्यादा चला, आजे पहुँचना हे। अरे पहुँचना रही त पहुँचबो। अबे रुक, रुक, रुक। हाँ। गाड़ी ल देख के तें कुछ समझेस? हाँ, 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 समझ गया। नहीं समझेस तें, हाँ। साले मन हमर गाड़ी ल पंचर करिस ना, ओकर गाड़ी इही मेर हावे। हाँ। मतलब साले मन इही आसपास होही। चल तो फिर सबक सिखाथन। चल, लेकिन का पूछ पूछ। अबे, कहाँ जाथस? एक मिनट या। का हो गे? चाकू दे। ये काम ठीक करे तें। अब साले मन ला जिंदगी भर याद रही, हाँ। काकर से पंगा ले रहिस। अब चल साले मन के, अब ओकर मन के लेबो। अबे साले हो, तुमन हमर गाड़ी ल पंचर करके आए हो। लगथे साले मन भूलन ला खूंद दे हे। काहे खूंदे रहे साले मन ला? चलो मारथन। का जाबे, ओमन खुद ही मेर आही। अबे जावा ना रे, तुम्हारा पीछे। अबे अरे है ना, ते उठी जा, मैं आया तो पीछू में आया होगा। हमन तुहर का बिगाड़ेन भैया, तुमन हमन ला काबर मारत हो? साले हो, तुमन हमर गाड़ी पंचर करके आए हो। कच्चू भाई के गाड़ी पंचर करे के हिम्मत कइसे होइस बे? हमन काहीं नहीं करेन भैया। साले वो ढाबा में तुम्हारा अलावा कोई नहीं रहिसे, तुहीच मन गाड़ी पंचर करे हो हमार। वैसे भी हमर मन के अतना हिम्मत कहाँ भैया, जब ओती ढाबा में तुमन मारे रहे हो, त एकर मूत निकल गे रहिसे। हाँ भैया, हाँ। माफ कर दो भैया, नहीं करन गा, काहे हम साले हो, ये तुम्हार जिंदगी के ना बहुत बड़े गलती है। तुमन ला एकर बहुत बड़े कीमत चुकाय लगही। निकालो बे 50 रुपया। 50 में छोड़ देबे ते हा? 100 मांग, कहूँ दू ठन पंचर होही ता। आओ, सही कहा था, लेकिन पेट्रोल खर्चा घलो लगे। निकाल बे 150 रुपया। अरे भाई सुन, एक काम कर ना, एकर जेब में 500 के नोट माढ़े हे, सीधा धर ले। काय पता धक्का मारत हे, नलकी फट गे होही ता। लइका समझदार है। अब दे बे, चल दे, पैसा दे। बहुत समझदार होता है। लइका कैसे पंचर हो रहा है? समझदार ही दिखाते का ग्रुप में। दे बे। अरे साले हो, आज के बाद नजर मत आहू। साले हो, आज के बाद गज्जू भाई के एरिया में दिख मत जहू, दोबारा बता देत हूँ। साले अगले बार दिखहू, चाकू में काट काट के फेंक दहूँ। हाँ, हमन नहीं दिखन भैया, हमन या सुंदरी मन करा बिहाव करके सेटल हो जाबो। का केहेस बे? सुंदरी? मुंदरी कहाथे भैया, करेक्ट है, मुंदरी। नहीं भैया, गधा है, कुछ बोलत रहिथे। तो साले हमन ला गधा समझथस का रे? साले सही से बता बे, का केहेस, सही बता। तो बता बे। ते बताही। ते बोल बे। ये जंगल में सुंदरी रहिथे कहिथे भैया, ओ टुरा मन ला सब उधार लेथे, तहन बिहाव करथे। साले अतना बड़े बात हमर मन से छुप के रहि गे। साले हो, अतना बड़ बात ला हमर का छुपाए काबर हो बे? हमन ला भी अभी पता चलिस भाई, अभी देखे बर बस आए हन, कुछ पता नहीं हमन ला यहाँ काय रहिथे, कैसे रहिथे तेन। साले हो, वो सुंदरी करा हमन ब्याह, हमन नहीं, मैं बिहाव करहूँ। बस एक आध दू ठन मोरो बर देख लेबे ना। हाँ, त मैं दू ठन शादी करहूँ। ये तो आदि के आवाज हरे ना। लगथे ना वो सुंदरी मिल गे, खुशी के मारे चिल्लावत हे भाई। पर मोला तो ये आवाज ह खुशी वाला नहीं लगत हे। मोला भी तो कुछ गड़बड़ लगत हे। अरे, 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 मोर रहत ले तुमन डर्राए कोनो जरूरत नहीं है। कोई भी मुसीबत होही ना, मैं सब संभाल लूँ। बस तुमन मोर पीछू में रिहू, ठीक है? सही कहात रिहिस ओ ढाबा वाला ह, ये जंगल में नहीं आना रहिसे, नहीं बाचा तैसे लागत हे। अबे बचा ले। अबे चुप। बस, बचा ले। भाग गज्जू, भाग। अबे चिल्ला मत साले, साले नहीं तो मोला भूंज के खा दिही रे। हाँ, हमन मर गेन का भाई? मर जातेन तेने बने होतिस। एमन पक्का हमन ला मार के भूंज के खाही। मैं पहले ले कहत रहेंव तुमन ला नहीं आन, नहीं आन इहाँ कहिके, फेर तुमन मोर बात ला नहीं माने हो। मैं अभी मरना नहीं चाहत। मैं मर जाहूँ त मोर डौकी लइका ख्याल कोन रखही? भाई के चुप हो जा बस, मैं हंव न तोर डौकी लइका ख्याल रखे बर। चुप बे, ते काबर रखबे? नहीं ते कहिबे त रखहूँ, अइसे कहत हंव। साले, मैं ले जिंदा बांचबो तब तो ते ख्याल रखबे। हाँ भाई, सही कहत हस यार। चुप बे, साले तोर वजह से ए मेर फंसे हावन। ते हमर गाड़ी पंचर नहीं करते, त हमन ए मेर आतेन भी नहीं। मार साले ला। भाई, इकर मन से बात करके देख ना, कहूँ बात बन जाही त। अबे साले, मोला ये जंगली मन के भाषा थोड़ी ना आथे बे, मैं कइसे बात करूँ? हमन ला काबर देखथस बे? मोर बॉस शकल से भले जंगली दिखथे, अइसे जंगली नो हे ओहा। ज्ञानू, तोर कका ह तिहां ले वापस घलो गे हे, तोला तो कुछ सिखाय होही, बात करके देख तहीं ह। हाँ, हाँ, मोला आथे ना, तमन के भाषा मैं जानथंव। त जा ना बे, बात कर, हमर बघारे बात बने के इंतजार करत हस का? जा भाई, जा यार। ले, मैं जा ना। निम्रा, गोजरिसा, निर्वाणा, टेल मी, जिनरा, तिरगरिसा, निर्वाणा, टेल मी, जिनरा, जिंगा लाला, हुर, हुर। ए! ज्यादा होशियारी मत मार, जहां से आया है, वहां चुपचाप बैठ जा। भाई, बोलना हो हमन ला जान दे। जा, तहीं बात कर ले, तोरो भाषा तो समझथे ओहा। तुमन चिंता झन करो बे, मैं जाके बात करत हूँ। एक्सक्यूज मी ब्रो, मैंने ना आपको कहीं देखा है। मेरे को नहीं देखा है ना। नहीं, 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 मैंने आपको देखा है। नहीं देखा है जब बोल रहा हूँ तो। अरे, मैं बोल रहा ना, मैंने आपको देखा है। अरे, नहीं देखा है जब बोल रहा हूँ तो। अरे, जब बोल रहा हूँ मैंने आपको देखा है तो। अगर देखा होगा तो भूल जा, सबसे पहले तेरी आंख निकाल के गोटियां खेलूंगा। मेरा। काय किहिस भाई? काय किही? मोला कहीं देखे हो कहात रहिस हे। मतलब तोला चिन्ह डरिस? मोला सब्बो झन चिन्हथे। त भाई ओमन ला बोल ना कि हमन ला जंगल ले निकले के रास्ता ल बताए। मैं ना जिंदगी के तजुर्बा से एक बात सीखे हूँ, भले अनजान आदमी करा मदद मांग ले, पर चिन्ह पहचान वाले करा कभी मदद नहीं मांगना चाहिए। मैं मदद वदद नहीं मांगंव, जाओ तुमन ला जो करना है करो। अब हमर इहाँ कुछ नहीं हो सके, हमन टूरी चक्कर में इहाँ आए रहेन। सही कहे रिहिस मोर बाबू ह, टूरी चक्कर ल ना जी के जंजाल ए। सालो, तुम जैसे लोगों को फंसाने के लिए हमने अफवाहें फैलाई हैं कि यहाँ सुंदरियाँ रहती हैं। सही कहत रिहिस बे तोर बाबू ह। अउ मोर बाबू इहू कहत रहिस कि ज्ञानू करा तुमन ला घूमना ही नहीं चाहिए। मोरो बाबू कहत रहिस भाई, ये सारा करा मत घूमे कर कहिके। अभी नहीं आ रहितेन, तभी हमन ला कहीं नहीं हो रहितिस। साले, मैं का करे हूँ बे? मैं का तुमन ला जबरदस्ती धर के लाए हूँ? अपन मर्जी से आए हो, टूरी देखे बर जाबो, टूरी देखे बर जाबो कहिके। अब देखो टूरी। कहीं कहिबे साले, ए वन में ए दिखही, ओ दिखही साले कहिके, ओमा सुंदरी रहिथे, मुंदरी रहिथे कहिके। अबे ओ साले हमर अकबर एंथोनी, एमन पंचायती करत हव मौत के मुंह में बैठ के। साले इहाँ से निकले के रास्ता देखाव ना। अबे, अबे, साले जोजवा हो, काय पथरा रगड़त हव बे? ये ले लाइटर। नहीं देना रिहिस का? काय आदमी हो यार तुमन, दिमाग नाम के कोई चीजे नहीं है, कैसे गुंडा हो बे तुमन? अबे सुन ना, ते मोर बॉस के बारे में कुछ मत बोल। अबे जोजू, मोर बारे में नहीं कहाथे, वो तोरे बारे में कहाथे जोजुआ साले। अरे भाई हो, आपस में लड़ना छोड़व, इहाँ ले कैसे निकलना है तेकर बारे में सोचव। आइडिया। अबे मैं एक ठो अकबर बीरबल के कहानी सुने रहेंव। ओमन इसने एक ठो जंगल में फंस जाथे, त आदमखोर से बचे बर नहीं, अपन शरीर के अंग ला काट देथे, तान ओमन ला काही नहीं करय। मतलब? मतलब कि अगर हमर मन के एक ठो अंगरी उंगरी कटे रही ना, त ये मन हमन ला छोड़ दिही। ऐसे का? अबे कहाँ जात रे? का पता? अबे क्या देख रहा है? इससे पहले पूरा खून बह जाए, चल पकड़ इसको। अरे भैया, मैं तुम्हारे किसी काम का नहीं, मेरी तो उंगली भी कट गई, मेरे को जाने दो, मेरे को जान दो, चलो मैं जा रहा। अबे ओए, अकबर बीरबल की कहानी हमने भी सुनी है। हमें तुम्हारी बलि नहीं देनी है, तुम्हें सिर्फ पका के खाना है, कटा पिटा सब चलेगा। ले चलो इसको। नहीं भाई, अरे नहीं, अरे नहीं, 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 नहीं। अरे भाई, मैं तो बस कहानी सुनाय रहेंव यार, करे बर थोड़ी ना कहे रहेंव। भाई हो, अब हमर करा ना बस एक्के रास्ता बचे हे, ये आदमखोर मन के ऊपर ना हमला बोल देथन। सही कहाथस तें, अब हमन ला इही आखिरी कोशिश कर लेना चाहिए। चलो त मारबो साले मन ला। सुनो, मैं तीन गिनती करहूँ ना, तब हमला बोलबो, ठीक है? हाँ, तैयार हो जाओ, चलो, तैयार हो जाओ। एक, दो, तीन। भैया, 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 आगे तक छोड़ दो भैया, एक मिनट रुकना। अरे रुको, कहाँ जा रहे हैं? बस आ गया। अपना कैमरा भूल गया था भैया। जान से ज्यादा कैमरा जरूरी है क्या? अरे भैया मत पूछो, जिंदा बच गया वही बहुत बड़ी बात है। जंगल में क्या कर रहे थे? हाँ यार, मैं सुने सुंदरी मन बहुत खूबसूरत हे, पर एक बार जेन जाथे ना, तेन दोबारा लौट के नहीं आवे वहाँ ले। ए बात ला ना भैया, महूँ सुने रहे हँव, लेकिन बहुत खतरनाक भी हे। ऐसे ना? हाँ, जेन वाकई वापस नहीं आथे, महूँ देखे हँव। है ना? काबर गाँव में भी बतावत रहिसे, अउ दोस्त मन भी मिलथे, तेनो बतावत रहिसे मोला कि वहाँ जेन जाथे ना, तेन ह वापस तो नहीं आय, वो कंफर्म हे। हाँ। ऐसे कुछ नहीं है, सब अफवाह है तुम्हर मन के। ऐसे कैसे नहीं आवत होही? अरे नहीं भैया, हमन खुद सुने हन। हाँ। पूछ ले, हाँ, पप्पू। हाँ। सुने नहीं, जाथे ते नहीं आवन। नहीं आवे, सुने नहीं भैया। ऐसे कुछ नहीं, सब तुम्हर मन के। अतेक पन तोला विश्वास हे ना, तो एक बार जा और एक बार आके दिखा, 1 लाख रुपए इनाम दूहूँ तोला मैं। ठीक है, मैं कलिचे जाहूँ। ठीक है तब, अनिल भैया, घर में कैमरा रखा है ना, भैया ल दे दे। ठीक। वो हा रिकॉर्ड करके लाही। ठीक है, मोर कैमरा ल लेके जाबे और सुंदरी मन के रिकॉर्ड करके मोला दिखाबे, तब मैं मानहूँ तोला। ठीक है। फिर तो डन है। चल, डन है फिर। ले जा, ठीक है। मोर किस्मत अच्छा रहिस, तब बाँच गेंव। तुम ही हो जो जिंदा बच के जा रहे हो। हाँ। राम राम, जय जोहार संगवारी। संगवारी हो, अभी बजत हे रात के 2 अउ वीडियो के फाइनल एडिटिंग हो गए हे। फिर वीडियो में बहुत मेहनत लगे हे, एला तकरीबन 6-7 दिन शूट में लगे हे अउ एला एडिटिंग करत में आज 11 दिन हो गए हे। तो वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहू और लाइक करे करो वीडियो ला, अच्छा लगथे तो लाइक करहू। मिलथन जब तक अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।